छत्तीसगढ़ प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह आरोप लगाइन हे कि छत्तीसगढ़ में कांग्रेस सरकार के भ्रष्टाचार में कुछ अधिकारी मन के भी योगदान हवे। आज पत्रकार मन से गोठबात करत अरुण साव ह आरोप लगाइन कि बहुत से अधिकारी मन अभी भी कांग्रेस सरकार के समर्थन में काम करत हें, लेकिन ये अधिकारी मन ला याद रखना चाहिए कि यदि सरकार बदल जाही तो ये अधिकारी मन ला जेल जाए के भी नौबत आ सकत हे। राज्य में जब से कांग्रेस पार्टी की सरकार बनी है और कांग्रेस की परंपरा भी रही है, छत्तीसगढ़ में 2018 में भूपेश बघेल जी के नेतृत्व में जो सरकार बनी है, उसने छत्तीसगढ़ को लगातार घोटाले दर घोटाले हो रहे हैं। कोयला घोटाले से प्रारंभ होकर जो घोटाले उजागर होने का सिलसिला प्रारंभ हुआ है, कोयला घोटाला, फिर शराब घोटाला, फिर डीएमएफ घोटाला, गौठान घोटाला, गोबर घोटाला, रेत में घोटाला, सीमेंट में घोटाला, और वो सिलसिला लगातार चल रहा है। और अभी ईडी ने जो मामला उजागर किया है, वैसे तो अन्य घोटालों की तरह भी कोयला घोटाला, 25 रुपए पर टन वसूली हो रही है, ये पब्लिक डोमेन में आ चुका था। शराब घोटाला ईडी की कार्यवाही से पहले पब्लिक डोमेन में था कि शराब के दो काउंटर होते हैं दुकानों में, नकली होलोग्राम, नकली शराब की बिक्री हो रही है और वो कांग्रेस के खजाने में जाता है। और यह जो घोटाला अभी ताजा उजागर हुआ है, यह भी आप सब की जानकारी में था कि कस्टम मिलिंग की राशि 40 रुपए से बढ़ाकर 120 रुपया किया गया है और वो 120 रुपए की राशि किस प्रकार से 40 रुपए से सीधे 120 रुपए, कभी सरकारों में इस तरह की वृद्धि होती नहीं है। और तभी लोगों को लग गया था कि कोई न कोई मामला है। और अभी जब ईडी ने उजागर किया तो यह स्पष्ट हो गया कि किस प्रकार से मार्कफेड के अधिकारी योजनाबद्ध करप्शन के लिए भी प्लानिंग कि 40 से 120 किया तो आपका बढ़ा दिया तो हमारा क्या? और उस पर जो वसूली हुई वो 175 करोड़ रुपए का घोटाला स्पष्ट रूप से उजागर हुआ है। उनकर कहना रहिस हे कि अभी भी ईडी के छापा के कार्रवाई के बाद कुछ आईएएस अधिकारी मन जेल में हवे और बहुत से अधिकारी मन के खिलाफ अभी भी जांच लंबित हे। यदि मन के खिलाफ जांच पूरा होथे तो ये अधिकारी मन ला भी जेल जाए के स्थिति बन सकत हे। एखर बाद अधिकारी मन ला चेतावनी देवत अरुण साव ह किहिन कि अधिकारी मन ला केवल जनता के हित में प्रशासन के काम करना चाही, एक राजनीतिक दल के हित में काम करना ओमन के भविष्य और करियर बर भी उचित नहीं हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।